देखो, वो आ गया। हाय समटाक मित्रमंडळ यांचं सर्ग स्वागत करत आहे। चोदना काम से निकालना चाह रहा है। तुमला का लगे संगवारी? मोर एंट्री इसने होथे। का करी यार, बहुत जोर से लगे रहिस ना। वाह, क्या सीन है। का करे संगवारी हो, कल के पास्ता खा रहे हैं, ओकर नाम से बाथरूम में रास्ता खोजत रहे हैं। अबे, दिन में साले खगई बोतल देख दे। ओकरे में कथों बेटा, ज्यादा पास्ता मत खा, वरना हो जाही तोर आँख। तब जान में पढ़बे साले, कल पेपर है तो। हाँ, तो जात हो ना। का करे संगी हो, एमर बाप ह भी आधा पाँच। शाबाश बेटा। पढ़ू नहीं त गढ़ू नहीं, लेकिन पढ़े के तो एक ठन मन नहीं करत। काबर कि ये तो लेटेस्ट न्यूज़ है। ध्यान अंते कति बहे, अउ मन ह टूरी कति ये बड़ी अच्छी बात है। लेकिन फिर भी पढ़े में पढ़ी यार, अपन फेल हो जाबो कर ले जाना। का करी यार, इतना हार्ड हार्ड क्वेश्चन आथे साला। पढ़ो तो पढ़ो किसे, एक तो कल पेपर भी है, नहीं पढ़ो तो मोर गुरु जी मार डारही अउ घर के तो दोहंग डारही। तो फिर मैं का करूँ? देख नहीं साला, नहीं पढ़ो। हाँ, एक घुन सेटिंग ले गोठिया लेथों। ए हे, रहा नहीं जा रहा, तड़प ही ऐसी है। उठाइए ना। हेलो बाबू, का करत जी? प्रेमी, आशिक, आवारा, पागल, मजनू, दीवाना। प्रेमी, आशिक, आवारा, पागल, मजनू, दीवाना। सेटिंग बुलात हे, अब तो जाही। कल पेपर है यार, मैं कैसे करूँ? भाड़ में जा पेपर, तो कुछ ज्यादा जरूरी है। शाबाश बेटा। कल जात हूँ। बहुत बढ़िया मुन्ना। नहीं यार, कल फेल हो जाऊँ। साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? अब ये कौन है बे? कैसे कथन पता है बे? बे, काय करबे तुमन, घर के सीढ़िया कैसे बना दे तोर बाबू एकदम। अरे वो सीधा बने हे हवे। सीधा तहीं बने। टेड़गा आत हवस। अरे, मैं टेड़गा आत रहे। हाँ। त कहाँ जात हस तू? अबे तोरे कर आत रहे, का इतिहास पढ़त हस का रे? का करबे यार, इतिहास तो पढ़त ही, अभी तक इतिहास तो बना नहीं सकत हूँ। बात तो सारा दिमाग में घुसरत नहीं। पूजा कर डारे, पाठ कर डारे, पंडित का तो बुला डारे, सारा सब दिमाग में। अरे, दिमाग में तब घुसी जब पूजा धर के आबे ना, गोदी में बैठा के पूजा कर दो, तब घुसी। ऐसे का? आओ। एक काम करत हूँ। हाँ। मैं खाई देता था, सीधा मोर पेट में जात, मोर दिमाग में चल जी सीधा। हाँ। हाँ। शाबाश। ये भी ठीक है यार। ये ठीक है ना? हाँ, बिल्कुल। हाँ, चल तो। लेकिन हाँ। पढ़े के एक ठो मन नहीं करता यार, मोर काली मोर पेपर है, मैं कैसे करूँ, समझ नहीं आता। मोर मन नहीं करता पढ़े के। एक काम करते हैं, चलिए। हाँ, समझ रहे हो? ठीक है। जाबो? हाँ, समझ रहे हो आप? अब मोबाइल के जरूरत है, आरो करबा। का चीज बा? अबे, करबा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, फोन पे, फोन पे। फोन पे। चल, चल। फोन पे तो नहीं चलावा। मैं हाँ गूगल पे चलाता हूँ। अच्छा, गूगल? हाँ। हाँ, चल, मैं तो लेकिन हम ज्यादा पैसा नहीं होई, मात्र 2 रुपया होई। 2 रुपया? हाँ, ये मतलब पता नहीं चलना चाहिए ना। अच्छा, ऐसा नहीं है? हाँ। अरे, मन जाए कांदा धर, ये तो हमन तो आलू धर। आलू धर, चल। अबे, देख, एक क्वेश्चन पता है? हाँ? महुआ दारू कितने पैक में नशा चढ़ता है, कहते? वो तो चारे पैक में नशा चढ़ते यार। चल बे, 12 एक पैक की बात भुला जाबे। अबे चल, वैसे मोला छोड़, अबे मैं जा, अबे घर मुँह याद करना है। अबे। अरे आधा बाटल रोज महुआ दारू चाहिए। मोह लागत है, मोह जाने चढ़ के लागत है, कल के पेपर में गए। मउहा पी के आँखी मारे, देसी पी के डरुआ। मउहा पी के अरे उठ ना बे, काली तो पेपर है, जाबे कि नहीं जाबे? पेपर दिलाए ला। साले सुते है, चल उठ। ए, दादा ला का बताऊं यार, मैं फिर राफी के फेल हो गए। शाबाश बेटा। से कहूँ। बहुत बढ़िया। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। आज तो तू गया बेटा।